का हो गए बग्गे पाई? देखी तैं? तो का देख रहे? देख तो होते से घुमात घुमात ते आएंगे अभी। मैं ये क्या पाती? देख तो कछु हो तो नहीं गा। ते नहीं भा। रन दे, डौ रन दे। देख, मैं तो छीनी सकत, मोसे तो गुस्सा है। ते देख। ओ हे भगवान, इतनी गर्मी है, का बता, जब ही लाइट आ जाने को। ओ, अंदर तो बिल्कुल राई नहीं आउती। हाँ, अबे ते हवा लग रही तनक। हैं, ये आदमी है तो कछु नहीं सुझाता, परो परो ये तो फोन चल रहा हो। जब तक कछु काने नहीं है, सो सुनाई नहीं देने हैं। अब कछु कान दो। काय सुन रहे? सुन रहे? सुन रहे? सुनाते ही तो नहीं है बिल्कुल, काने में चिल्लाओ तब या सुनाई दे। कहाँ लगी? कहाँ लगी? कछु काम धंधा नहीं दिखाता। मुँह नहीं दिखाता, ऐसो नो नो मोबाइल चलाउत, अच्छी फिल्म लगी थी। हाँ, सो कछु काम भी देखने आओ, फोन बस नोई देखने आओ। सुन रहे? का काम है? चली जा जौन काम हो, मोले ते लगी फिल्म, इतनी नोनी फिल्म लगी थी, मूड खराब कर दो। अच्छा, ये तो फिल्म देख रही, ज्यादा हमें गुस्सा न दिवाजो, ठीक है ना? सही है, सो ते ही कहा, हमसे नहीं होत। हाँ, सो हमें तो ते घर को काम करने आओ, ते बाहर को काम भी हम ही करें। थोड़ी बहुत तो सोचो करे, ये ते गाँव वाले देखे हमें बाहर सो का कहें। का के? हाँ, जो कहें कि इनको आदमी कछु करत नहीं आ सो, बहू हाँ करने आओ तो सब रो काम। जाई तो रहते, मूड़ पे बाजे से ना बजा। हाँ, सो कब लो जा रहे थे, वो तो खेत में हल्की बस काटबे लगे, भी थके जा रहे, तुम जाके कटवा लो थोड़ी। अबे नहीं हम जाए, अबे तो हम चले ही जाते, तनक टाइम में जाते हम, तने पूरा मूड खराब कर दो। अच्छा, अब इतने गुस्सा से काने सो सुनने नहीं है, प्यार से कान दो। अरे अब चले जाओ, ते हल्के हैरान हो रहे, चले जाओ, हैं, थोड़ा बहुत हाथ बटा दज्जो। अब अबे ते चली जा, मोई फिल्म भई जा 10-15 मिनट में, मैं आऊँ, ते चली जा अबे। अच्छा, तो मैं जाने नहीं है, है ना? अबे तो हम प्यार से कहते हो, हमारी गुस्सा देखियो तुम, हमें भी नहीं जाने हो, रोटी भी नहीं बनाने, बैठे रहो ते भूखे। अब तो बिल्कुल फिल्म देखन नहीं देने। अच्छा, फिल्म और देख ले अब, जब से फिल्म, फिल्म चिल्ला रहा, ज्यादा ना करियो हमारे लो, फ्री टाइम में देखे आओ फिल्म। अबे चली जा, ते अबे चली जा, मैं आऊँ तनक जा मोई फिल्म बे, गठजोड़ा बांध के जाने पाछे पाछे। हाँ, तुम्हारा तो रोज को ऐसा ही है गठजोड़ा। तनक देर में चले जे, बैठी रह, मुँह तो तनक पन्ने हैं। हाँ, सुधर तनक देर कब लो होने हैं? फिल्म नोई देखे, तनक आराम कर लेन दे। आराम, हाँ, ये तो बैठे बैठे आराम करत रहो, ना वहाँ लुढ़कत रहो, जो बस है बाकी। इनको तो मोह लगभग एक मुसीबत आए, इन्हें तो सुनने नहीं हमारी बात, वो तो बेचारे हल्के हैरान हो रहे हैं। हमें भी नहीं जाना खेत पे, हमारा थोड़ी है काम, ये तो रोटी भी बनाओ, खेत पे भी जाओ। तो चप्पलें अपने लेने कह रही है बड़े भैया से, ते बड़ो मुँह से। अरे अब का बता भज्जा, आपको वो पजी जात किसानी, तो सब लेने चप्पलें, देखो ततुई लग रही, बहुत घाम होने लगो। बड़े भैया से कह रही है, सो ते नहीं कह सकत। सास में पजे सो सब हो जाता। थक गए यार, तो बहुत काम कर। बहुत ही काम हो रहा, बुरा। ये का बताऊं? जी भाई महाराज तो। वो तो भूख लगी है। भूख तो वो लगी सो, भौजी कहाँ गई? देख लेते हैं ना वहाँ। वहाँ किधर चली गई? अब हमें नहीं है पता, अपने देखिए तो वो थक गए बहुत। वे तो बैठे हैं, देखी। देखिए आप, बहुत भूख लगी यार। तैं तुम देख लो, हम तैं गोड़े प्यान लगे यार। अब कौन देख में? ओ, भौजी तो लुक यही बैठी। ओ, दिख तो भौजी तो लुक यही बैठी। भौजी, ओ भौजी, ओ भौजी। देख ले लिया, यहाँ तो नहीं हो गई। का देखे यार? भौजी, का होगा भौजी? चलो तो जाके देखे। नहीं हो, मत कोई उठ। नहीं हो, मत तरह। ओ, उधर काकी नहीं, अपुआ तो मेकअप चल रहा है। मेकअप एक छोड़, रोटी की कहा जाओ, रोटी दो भाभी। भूख लगी, जल्दी रोटी तो ले आ, बहुत पेट पिरा हमार तो, भूख लगी इतनी। बोरू हो गई। हाँ, सो रोटी रखी तो है दुकई में, वो तो जाके खा लो। अच्छा, काम ही काम का, इतना खाना हराम है। सो हम कौन देन ही रहे, दुकई में रखो, सो जाके खा लो। अच्छा, काम भी हमन का है, वो खाना भी हमन ही उठा के खाबे। अब तनक उठा के खा लेओ, सो का हो जा रहा हो? अब पूरा खेत तो खाए, अब रोटी भी उठा के खाबे। हाँ, सो उठा के खा लो, अब का है, रखी तो है बा। कई अपन की पाँव दादा के दे है। अब हम तनक बैठ गए हैं, थक गए थे रोटी बनाउत बनाउत, इतनी तो गर्मी लगत है होते। देख लो, जोइया का जमानो, कटाई का, सबका, सब पैसा दो और संग रोटी उठा के कछु इतना बनावने हुआ है, हमें ऐसो लगत। काहे को जमानो, बना के तो हम ही देत ना, खाने बस आए उठा के। वो भी ना बनाउती, वो तो हमने उठा के वो बना के भी खा ले। अब ऐसे उबारे ना बोलो, बना दई हमने, अब खा लो जाके। का करने हो बताओ, खाने के नहीं खाने? अब खा लो, बना दई है, और बर्बाद थोड़ी करो। बर्बाद का, उन्हें भाई साहब खवा देती। भाई साहब की बात ना करो करे हमारे सामने। की का है? जी की करने हो सो उनकी करो, लेकिन उनकी ना करो, ठीक है ना? बे तो है बेड पे धरे धरे जाने, जब मन करे सो जब उठे, और कछु काम ही नहीं है। चौखट पे पौआ बेड बताई। हाँ, वो आए लगे अपन तो, हाँ, वो आए इनके। की हरो आए? तुम आए। कैसी बातें कर रहे हल्की तुम आए हैं? कैसी कर रहे? अच्छी तो कर रहे। अब हवा तो लगे ही है ना घर, उससे रोटी मिल रही ना कछु, ऐसे रहा है, खाए। रोटी कैसे नहीं मिल रही है? गाँव का ना है सब फूंक दज्जू। फिर गाँव की कौन के है? रोटी बनी तो रखी है, जाके खाने बस आए। दिन भर कटाई का उठा के खावे। हाँ, सो उठा के लिया, मुँह में पिड़ाने दे रहे, सो तो हम तो बनाई लें इसे सारी, तुम्हें क्या हम कहें? देखो, हमें गुस्सा ना चढ़ाओ, इतना अच्छा मूड है हमारा, इतने प्यार से बात कर रहे हैं दो जन से। दो जने बैठे हमारे अगल बगल, मूड़ चाटबे लगे। उते रखी रोटी सो खा लूं। देख तो ऐसी अच्छी बात कर रहे, उल्टी की बताओ। कुत्ता बनाए का चाटबे लगे। हैं? दिमाग खराब ना करो, उते रखो सो खा लो, उनकी बात तो करो ना करे। गाँव कन की का में, कि मोहल्ला कन की? जी की करने हो उनकी करो, लेकिन ऊ की ना करो। अब उआ होगा। हाँ, होगा ऊ। कब से? काहे दिमाग खराब कर रहे हैं, इतनी प्यार से बात कर रहे हैं हम। बाहर रखी रोटी खा लो, नहीं तो माछी भिनक जे हैं। अब जा कहा कह दी, चल लो कह दो। हाँ, सो चल लूँ। तुम बैठी रहो, तुम्हें ना कोई दर्द हो जाए, हम तो चाय ले आए। चल। रुको, दिमाग ही तो खा ले। अब की उचित करन दे, ठीक? अपन तो अलग बना के खें। हाँ, सो जैसो करने आओ, सो करियो। हमारा दिमाग ना चाटो। कैसे है वो बाड़ी उल्टी खोपड़ी के, भगवान ने तो इन्हें खोपड़ी दई लो नहीं है। ऐसे ही वो है, सो पलका पे धरो धरो, और ऐसे ही जे हैं। हमें सब सुना पड़ रहा, तुम्हें पूरी खोपड़ी दई, हमन लोगों नहीं है। हाँ, वो तो है ही नहीं है, जब तो ऐसी उल्टी सीधी टेढ़ी मेढ़ी सड़ी सी बातें करत हो। ये तो है, बोझे बस धावे हमन लोग खोपड़ी। हाँ, वो। तुम्हारे जैसे जो सिंगा का भी नहीं है हमन लोग। वो दिमाग है, इनके मौको लगे, नहीं तो मोई खराब हो जाए। सिंगार तो कह रही, हफ्ता भर में 2000 को चानी आओ। तो कौन कछु दिखात है कि काट के धात के बैठत हैं। भाई साहब, ये पड़ा सिपाही, उन्हें नहीं जगह छितरे से। हाँ, सो उनसे कहो थे, हमारा दिमाग काहे चाट रहे हो? तुम कहो उनसे। तुम कहो, तुम्हारे भज्जा हैं। चल रोटी खा ले तो सुखमनी से रहन दे। काश चले गए, नहीं तो पूरा दिमाग चाटे के जाने तो। अब उनने तो खाना खा ला, उज्जे ते बैठे बैठे हम का कर रहे? अब उन्हें इसे कान दो कि कब लो आ जाने काम करे भी, नहीं तो बे खाना खा के चले आ रहे, सो बे दिमाग हमारा चाटे। जे ते बैतन खड़बड़ावे लगे, वो तो खाना खा रहे कि महाभारत कर रहे हैं। पूरे मायके के लिए आए तो बैतन पूरे टोए डाल रहे। तो मन करे कि सभी बैतन ले जाए मायके। सुन रहे हैं? अरे सुन रहे हैं? सुन रहे हैं? फिर से चिल्लाने पड़े। सुन रहे हैं? कौन को पैदा फटकारा था मूड़ में मोबाइल हो मो? अच्छा, क्या बात है मूड़ में मोबाइल? तो जाने खर्राटे ले रहे थे, कौन सी फिल्म के सपने या देख रहे थे? कौन फिल्म के देखा तो का काम है? वैसी नींद हराम कर रही है अभी। अच्छा, नींद हराम हो गई, काम धंधा नहीं दिखाता कछु, जाओ ते कटाई करो। अरे लगो है वो हलको मांज लो, मूड़ है तो मूड़ ना खा। अरे, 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 हल्के मंजरे लगे हैं, बे ते आके ते हम पे चिल्ला रहे हैं ना, तुम हम पे चिल्ला रहे, हम कछु ना कहा है, दो जने हम पे चिल्लात रहो। अरे तो तोए ज्यादा उनकी फिकर है, संगत ते हो चली जाओगे, सो तीन जने हो जाए, हमारे बल देते हैं, हो गई, चली जा। हाँ, अब हमारा जो काम तो रहेगा, तो रोटी भी हम करें, झाड़ू पोछा भी हम करें और कटाई भी हम करें। देखो तुम हमारे प्यार से सुनो हमारी बात, नहीं तो हमें गुस्सा से भी आओ थे। गुस्सा मोए नहीं आओ, नहीं, एक थापा में धरती ले जाने ते आगे चकड़ चकड़ कहनी। धरती ना तुम्हें ले जाए संगे। अरे हट जाए तैसे। मुँह ऐसी टेढ़ो कै के आ गई। अच्छा, हट जा इते से। तुम्हें काम नहीं दिखाई देता है? उते खेती डरी है, बे हल के मजले करबे लगे हो, तुम कछु ना करियो, है ना? अरे तो काट लेन दे, मैं थ्रेसर के पैसा दे देते, भाग रही है इते से, मूड़ लगी जब से खावे। दूसरी नहीं है थ्रेसर व्रेसर। ए तो हार्वेस्टर से वो कटवा दे पूरे खेत। पैसा कौन पेड़ पे फरे जोन हार्वेस्टर से कटवा देहो? ते ले आई कमा कमा के, मेकअप लगाई जो लगाई, भागे इते से। बिल्कुल इतनो दिमाग खराब करत। हमें कछु नहीं सुनने आ, सीधी निकल जा, पत्ती गली गई है अबे, नहीं तो ठोकवा जे। तुम्हें ठोक दे। का देखत है? हाँ, सो जाओ तुम, खर्राटे ले लो अच्छे से। मैं तो कहत कि सोई जाए हमेशा के लाने, पिराने तो खाए, इससे तो कछु बात करबे की वही नहीं है, मूड ही खराब हो जात मोरा तो, जाने कौन सी फिल्म के सपने आ देखत रहा। मन तो करत ही कौन पे। कड़ गई इते से, कौआ लगी है बराबर आवे। एक आध शब्द अब किना बोलबे तो अब किना से इतनो माए सूझ जाने क्या आई, इतने लठ मारने मोए। का कही तुमने? अब फे मूड़ पे बाजे से मजा भी आवी, देखते मोए गुस्सा ना चढ़ा। तुम हमें गुस्सा ना चढ़ाओ, ठीक है ना? बहुत हो गई तुम्हारी सुनत सुनत, अब तुम अच्छे से खर्राटे ले लो। मैं अच्छे से लेत खर्राटे। कौन था है लठ? हम अच्छे से लज्जे खर्राटे थे। हमें भी आओ थे लठ उठाओ। भाग रही थे इते से, ना तो रामधई इतने मार दे, आज बहुत गुस्सा चढ़ी मोए। देख मोए बहुत गुस्सा चढ़ी। लठ मार दे रामधई, भाग जाए इते से अबे। हाँ, हम तो जा ही रहे थे, तुम ही तो बुलाओ। ना मजलो कछु करबे ना हल को, खिसक जाओ इते से। हम तो जा ही रहे थे। जा ही रहे थे। बड़ी खेतन बाई हो गई धन्ना आई। कह आवे खुदई काम। एक दिना नहीं सुख से पैन देते, एक दिना। वो दिमाग ही खराब करके रखे। तो ही बैठ रही। इनके मुँह लगवे की तो कछु फायदा नहीं है ना इनके। जाने का इतना दिमाग खराब करके रखे, जो भी करें, खेत को भी करें हम, इतनी परेशान करके रखे। जाने कैसे आदमी यहाँ है, उल्टी सीधी बातें करने लगा। एक तो है ना धरे धरे कछु काम धंधा नहीं दिखाता, खेती वेती कछु नहीं। ये तो रोटी परस के देने आउत है, मैं तो बात के मुँह में अबड़ाने आउत है। बिल्कुल तनक से बाल बच्चे बने, रोटी मुँह में अबड़ाने आउत। काई भौजी गारी देवे लगी? सुन लेती। दिमाग ही खराब करके रखूं मैं तो कहत, मोरो मन तो चले ना कि मुँह में है ना सीधा मुक्के घुसेड़ दो। ए भौजी। का? गारी दे जा ना। इतनी शौक नहीं है कि तुम्हें गारी दे है ना, इतनी साजी आओ तुम। और किहाँ दे आई थी तुम? हम तो अपने आदमी की बात कर रहे थे मन में। दिखता अपन की गारी कितनी इज्जत नहीं है। अब तें सोच ले, तें कर ले जो। भौजी, हमने गारी भी नहीं दे सका। हम कहाँ गारी दे हैं तुमों ना? किहाँ दे, मोहल्ला का ना? हम तो कोहा दे, लेकिन तुमों ना कैसे दे हैं गारी बताओ? इतने भी बेकार नहीं है, संस्कारी घर के आए हम। देख यहाँ। तुम्हें कौन पता नो यहाँ? कार्ड में देखो नहीं तो हमारे गाँव को नाम। ते सोई भैया वही कैसे होगा? चल, चलो भौजी, काटबे चल ले, ठीक? का कही तुमने? काटबे ते घर नहीं बैठो रहने। देखो, हल्की अब खाना खा के आए, मोए लगा था कि खाना मूड़ पे चढ़ गओ, तो ना बैठो आराम से। मूड़ पे कैसे नहीं। बातें कर रहे? कटाई दे, उधर चिटको जा, सब सोते को काटे। तो हम थोड़ी काटे, उधर तो भज्जा धरो है, उधर बेड पे सो, उधर जाओ। भज्जा है तुम का, हम नहीं कह, चल, ते सोई होई कैसी मुँह लग जा। तुम काहे नहीं कह सकत? भज्जा नोई तुम उनकी। यार, तुम्हें पापा ने दावे नहीं है, बिछाओ खाट पे बैठो। हाँ, सो तुम्हारे घर हाथ दो दो पहले से बेड, अब दो दो बेड कहाँ रखते मूड़ पे? और तुम खेती एती, तुम आ जाओ काटबे के लाने, अपने भज्जा लवा जाओ, शौक ने भज्जा, और तो धरो धरो सपने देख रहो कोनो फिल्म के। भैया, ते कह दिया तना कोनो से, हम तो सबसे हल्के पागा, हम तो कछु कह नहीं है। को जगो पे कटका बत्तन को ले आ लगवा दे। ते लगा, मुँह का लगा हमने। कैसी बात है, अगर पगला तो नहीं गया? हम नहीं बोल सकत, तुम्हें क्या हो? कैसे नहीं बोल सकत? भज्जा नोई तुम्हारे। वो तो खाट पे धरे धरे सड़ जे हैं, जाओ उन्हें उठा के ले जा, दोई भज्जा डंगा डोली। तुमन बैठे सो मोए भी बैठने ले, ठीक है? अब इतने ही बैठे बैठे हुई है कटाई। अबे देख, कहाँ बैठा जा रहे, उते कटाई नहीं करने आ। देख तो पाता सी लुढ़कबे लगो भज्जा तो। हाँ, सो जाओ पकड़ लो, नहीं तो लुढ़क जाए खाट पे से। हम नहीं के, तुम ही जाओ के अभी, हम नहीं के कछु नहीं, ठीक? उते केत केत हमारा गला सूख गा, तुम्हारे का, तुम्हारे भज्जा नहीं? बे हमन से बड़े हैं तो हमन कछु नहीं कह सका है। अच्छा, बेचारे जो कछु करे, तुम कछु नहीं कह सकता। हाओ, तुम कहो, कहियो बे के जाओ काटबे। कितनी बाई कहा है? 10 बाई कह चुकी सुबह से और रोज कहा थे। तो मैंने नहीं कही थे, गप्पे वहाँ कहूँगा देंगे। चल भैया, ते भी इधर ही बैठ के रहेगा। आओ जाओ, इधर दो जने प्राण नची तो हमारे। I am, इन्हीं के तो हस्बैंड है, हस्बैंड जी। संगे लगा के। तो तुम वही नहीं कह सकते, तुम्हारा तो भज्जा है। तुम चलो उनके बदले, ठीक? हमें उनसे नहीं है मतलब, हमें तुमसे है। फिर तो घर को काम को करे तुम? घर को हमें सबको वाले, तुम चलो तो काटबे, ठीक? अच्छा, तो रोटी पानी भी हम करो तो काटबे भी हम जाएं? पानी वानी तो हम ही भर वाले, चलो तुम काटबे, ठीक? रोटी बनाइयो और सब कर दे हम। हाँ, सो इन्हें लुवा जाओ, इते घर को काम तुम करने पड़े, हमें समझो कछु। हमें सब करवा दे, तुम चलो काटबे, ठीक? नहीं जाने। तुम्हें ही यहाँ जो हमें भी नहीं जाने। लो बा, डइयन दो कटाई, हम तो जे बैठे लो। मैं सोचते बस नहीं जो है। और कैसी बस? मैं नहीं जानते जान। जे तो तीन ही हैं अंदर, हम नहीं जा सका, ठीक बता दी अबे हमने। हाँ, सो दो जने तुम हो गए, अपनी भज्जा लुवा जाओ। हमें तो तुम्हें लुवा चलने, तुम्हें चलने नहीं चलने। नहीं जाने। हमने कह रही तुम जाओ तो हम जे अंदर बा माँ डइयन दो कटाई टाई, जो होने आ सो हो जे। और जब वो जैसी जीभ का काट रही सो? एन काटने। अब जाओ। कैसे जाओ? हम तो इधर पसरे। हम तो पसरे रहा। पसरे तो है ही। अब तो मैं जे बैठे, ठीक, अब नहीं आया कहूँ नहीं, बता दी हमने। गदेरा ले आए तो पन्ने हुआ है। इन्हीं से कह दे, मुँह से का कह रहा? साड़ी खराब ना हो जाए। साड़ी यहाँ कौन तावा घुड़े जात। चलो का भौजी, हमन फ्लाइट लैंड का होने, वैसे चली चली गयो। देखिए तुम्हारे बाप ने कितने किया हो तो कैसी होत है। जितना तुम्हारे पांच घर बन जाने, उतने में नहीं हुआ होता है पावने। तुम्हारे तो नहीं में तावा घुस रहे। तुम तो बोलो ही ना, ट्रेन ले आओ मोए लाने, फिर हम नहीं बोल रहे लोग। इतनी औकात भी नहीं है, तुम्हारी औकात भी नहीं है बैठ में। अबे देखिए तुमने औकात हमारी, जो हम देना देख लो ना, सो आंखें बाहर निकल आए हैं। देख तो लई, मुँह बनाओ बताओ, ऐसे ऐसे टेढ़ो ही रुका रहे। कौन है? वो तो बैठी, मैं कहा तनक दे बैठू रहा ना, सोंगन लगने तो बैठी बैठी। मोय नहीं जाने सो कौन जाने यहाँ है, अब जाने ही पड़े। अब का है, ऊँगन लगेगा, चलो हम जा रहे। हमें ना कौन लेपटे उतारने, चली जाओ। अबे तो कह रहे थे संगे जाओ, अब चलो संगे। चलो नहीं वो तो हंसिया मसिया तो उठाओ, कि हमें उठाने तुम्हारा हमें कौन पतो हुआ है गेल, कौन ओए गाँव में और पहुँच जे हैं। हम तुम्हें कहिया ले जाएगा, हंसिया ले जाओ, नहीं के चली जाओ। चल रहे पाछे पाछे तुम तो नहीं हो। आओ, आगे आगे चलो, हम ले आ रहे हैं हंसिया। चलो उठाओ, हम चल रहे हैं। हाँ, सो उठाओ तो कि बैठी बैठी पहुँच जे हो। चल भैया। चलो, जैसे तैसे गए, चिल्लिया चिल्लिया आ जाओ। मोहन होइए ना, हाँ, खेत। अब हंसिया तो उठा लें तो कि मुँह से काटे। दांत होइए पेन होने से काट ले, जो ना आ जाओ। तुम्हारे दांतन से कटवा दे हो। चुखा वाले लो, उसे कटवाओ। कौन गए यहाँ हैं? ये तो खड़े यहाँ हैं। अब चलो कि मुझे संगे संगे जाने। कहीं? जापानी को भज जाओ तो कुंभकर्ण को। कुंभकर्ण को। जब देखो सोती सोत रहा। जान तो दे, चल तो। अरे चलो तो आप जल्दी, चलो। चलो जल्दी। चला ही तो है। तीने मारो। काहे हो सही? ऐसे मुँह भी जात। सोत में नींद खराब कर रहा। वो आए है। को नहीं दिखाता। ये कौन मुँह है बहुत जे? क्या बात रोटी में चपेते? ले तो सो जान दे मुँह। भाई, घामो सो लगन मुँह तो। अच्छा है भाई। चल तो। चलो। तो लेके जाके चिल्लुआ का और तो पहुंच जाओ। आओ, छोड़ के चले जाओ। तुम तो ओढ़ सकत। तुम नहीं ओढ़ सकत। हाँ, हाँ। सही है। काट जा तो ना पाए। अब पाए जाए तो कहाँ? छत्ता लगा लेंगे इसे। हाँ, तो लगा लो ना। नीचे में हंसिया लगवा लीजिए, हो जा। लुढ़क गई। का हुआ? देख तो ते, मोसे तो ना आ रही है। का हो गओ भौजी? दादी पलट गई, तुम नहीं गिरे? हमें कौन भांगे चढ़ी, तो मैं पलट गई। देख तो, मैं तो नहीं बनाऊँ, ते उठा तो। ओ, गोड़ो लचक गओ। ओ का? तुमें करंट भी आऊ? करंट भी आऊ तुम्हें? तुम्हारी वोल्टेज को आऊ, डीपी से लगू। हमने कही थी, मिस बनी है, वो काट नहीं है, तो छंदे का चला ना। नहीं। मैं उठा लें तो किसी कट जाए। ना, नहीं, नहीं। तुम्हें नहीं आऊ करंट, नहीं आऊ करंट। दिखा तू। गले में लटका लो। वो काहे लटकाओ, खुद लटका लो। जो कटने अपनो। जो कटने आ है। ओ का? ओ तुमने अबेलो का काटो, जो तो पूरो खड़ो। अरे घटुज्जा घाट पे नहीं आते काट, वो तो अपनो खेत नहीं है। अच्छा, वो तो या कटत रहो है, वो जो बिल्कुल नहीं काटो, जो हमारे लाने रहेगा वो तो। तुम्हारे लाने नहीं रहेगा तो ऊ काट के आसो मन की जो लगा है, सो तुम्हें लगाऊ चले संगे काटबे। हाँ, जो हमारे है सको आसो जो हमें काटने। हाँ, चलो काटो तो भैया, ते भी है ना। ये साहब कौन तुम चाय तीनों, हमन बस से चाय। हाँ, हाँ, जानी का। अब काट तो रहे। कुंभकर्ण को भी चढ़त लो। वो आओ। तुमन काटो, मैं जूना बनात हैं। नहीं, तुम भी काटो। काटो। तुम्हें कौन से बुखार चढ़ो जो कटने लो यहाँ? तो जो पुई तो बांधे, जो कुआ बांधे पुई। हवा चल रही उड़े जैसे फे। हाँ, जो करने हो वो करो, ठीक है? चलो, काटो। आओ, काटो। कई घिट्टा कह दे ये काटबे की, नंदा बालें बालें काट दे। उ भैंसन मत आन ना, बोचा, बोचा। देखे तो काट गयो। आओ। कट जाओ रे, जूना ले आ। एक में से नहीं, हम तैं गोई में से बना के धर दे। बना ले, बना ले। तो काट तो एक दो ठोने। तैं मोय तो देख मोय, बालें बालें कट रही। एक तई घिट्टा काटो बालें बालें, कौन घाय में नहीं धरने वे। हाँ, तरी घिट्टा काट रहे थे। वो का है, हल्की कट नोई रहो हमसे। एक बार तुम बता देती काट के। मंझला भाई क्या काटनी है, दिखानी है तनक कैसे कट है? तुम दिखा देती तनक पास से काट के, सो हमें थोड़ी अनुभव हो जातो। हम बता दें, ये ऐसे पकड़नी आती, ऐसे बैठ के नहीं कटाते, ऐसो कटाते, ऐसो। ठीक? हाँ, थोड़ी और काट के दिखा दो। तुम्हें तो हम पावे लवा लिया, बिछौना काटे तो तैं पड़ रहा। अब काटे ही तो रहे थे, हमने कही तनक दिखा दो, काट के थोड़ी दिखा दो। मंझलो भैया काटा, हमने दिखा दी, देखो ना, ऐसी कटा, ठीक? अबे हम बता दे, लो काटो, अब हमें पुई बांधने अपनी, पको। काट रहे? हाँ, काटो तो जल्दी जल्दी काटियो, ठीक? हाँ, तुम बांधो पूरी। हाँ, हम बांधे। ये तो मोई यहाँ देख रहे, काट रहे थे हम तो। देखो तो कितनो काट डारू हमने। भैया देखिए तो गर्मी लगन लगी, हम तो परेशान हैं, समझते ही समझा, हमारे बस की तो है नहीं। काटे ही नहीं रहे। तो जब नहा या सो ई साइड से बैठो, नहा जाने, नहा घा को नहीं भागने। हाँ, नहा बैठे जा रही। तुम्हारे करेजे में ठंडक पड़ जाए, इते बैठे जा रहे। तुम कहो तुम्हारे मूड़ पे बैठे जा रहे। वो मूड़ पे कहाँ बैठने थी, बैठो। काटे ही तो रहे थे। ना कटो पड़ रहा है ते। अब ज्यादा मुँह ना चलाओ, हम भाग गए। भाग के कौन होते मखमल के गद्दा था ही है। अब काटो। काटो। ओए, फैसे ना देखन लगे। काटे ही तो रहे थे। बेचारे नन्हे नन्हे से पौधा ना वो काटने तो पड़। नांगन की। का? वो भैंसियन मतान नन्हा चाने भूसा। तो हाँ, हम वही तो काट रहे हैं। ऊ बा, ऊपर नहीं चढ़ने, उन्हें नीचे से काटो। तुम्हें का दिक्कत है? हम तो कछु भी काटे, ना ही काट रहे हैं ना। काटे तो अच्छे से काट, मैं तो बैठी। अब तुम कहाँ होते बैठे, हम भी बैठे तो। दिखानी है कित्तो लो काट दो, अपन तो उधर उते उते घूमने लगी जब से। हम कहाँ घूम रहे थे? हमने जो नहीं काट दो, देखो तुम्हें दिखा नहीं रहा हुआ। एक पुई नहीं कटी जब से, हम परेशान हैं कै के। मोए नहीं दिखात, मोए आँखन को ऑपरेशन तो होने, काटो ते। आओ करवा लो, नहीं तो कछु ना दिखे। और तुम तो चुप ही रहो करे। हम नहीं बोला, तुम्हें करने हो काटे जान, चाहे तुम्हारा काम जान। हम भी बैठे सो, लो जे बैठे। कैसे मान गए? बिल्कुल कछु ना कहा, सो मूड़ पे आ बैठने आओ। अच्छे से काटियो। कट गओ, काट लो, पुआ तो तुम्हें यहाँ काटने। खा लो पुआ खेत। बैठा जा रहा है। तुम पे बना है, तुम काटो, हम तो देख रहे हैं। हम भी वीडियो बना, वीडियो बना। जो है। कहाँ? फांसी लगाओ तो का? का होगा? ये ठंड तो दे। ठंड में नहीं आए। ओ। का हो गए बग्गे भाई, देखी तैं? तो का देख रहे? देख तो होते से घुमा घुमा देते आएंगे अभी। मैं ये क्या पाती? देख तो कछु हो तो नहीं गा। ते नहीं भा। रंदे डो रंदे। देख मैं तो छीनी से अगर मुझसे तो गुस्सा है। ते देख। देख तो ले, तैं का हुआ? तो गली में नहीं है पता कि मेस बनाउती। इतने मेस ही बनाओ तो। आई ते देख तो ले। कैसो देख वैसो? भौजी। कोई होगा? देख तो तैं, ते तो। भौजी। कोई होगा? अबे खेत नहीं कटे। उठ तो भाई, उठा दे। तेरे ही लो न कावा पे, अबे कौन कछु है? ओ, दुनिया घूम रही, हम पलट जे, बचा लो। पलटने तो से मोहा पलटती थे, पलटने। ओ, अबे भी घूम रही दुनिया, जे पेड़े कहाँ उड़ रहे हैं, हैं? छत पे नहीं लगे वे, दिखा नहीं रहा। छत पे कैसे? तुम्हारी ने लगाए होंगे, है ना? हमें ले बा कटाई नहीं होने, हमारे तो बस की है नहीं है, घर पहुंचा जाते हैं। छंद का भी आ गई। न खुद काटन, न दूसरन हाँ काटन दी। हमें घरे छोड़ आओ, धरती घूम रही, हमें बुखार आ रहा। नहीं जा, सो ज्यादा ही गली। आ गओ बुखार। जा है गली सो तक चली जाती। हमें छोड़ आओ, हम कौन और गांव में पहुंचे। अबे नहीं आओ बुखार, चलो आओ तो जे। अरे छोड़ आओ, देखो देखो फिर से चक्कर आ रहे हैं। हाँ चलो छोड़े आओ। हाँ चलो, हम तो कब से कहा थे, जल्दी चलो यार। मैं से बनू है, जा छोड़ आ, मैं तो इतना ही है, जा। चलो। हमने रोटी लो नहीं खाई है, जल्दी छोड़ आओ हमें। हमन तो आगा चाह के, तुम्हें कहाँ चलने थी? हाँ, सो तुम्हारे पेट को हमारे पेट में थोड़ी आ जाए। ऐसी हाँ देख कैसी बुम कट जाई, ऐसे यहाँ काट में यहाँ तो चक्कर आए। जा छोड़ जा घर। छिका जा हो, छिका जा बमक भी। ते घर छोड़ जा, जा, कटाई का भी अपन ले, जा। जान दे, जा, चलो जान दे, मोए बस की नहीं है। ऐ जाओ, जाओ, जाने। छोड़ या, फिर भैया गुस्सा हो गए। हमें फिर से चक्कर आ रहे। ओ, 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 गिरे जा रहे, ओ, गिरे जा रहे। मोहा किन्ने? देख, कोई छंद, कितने छंद का दे। मैं तो परेशान है, का बता, बता तो। ये ऐसी भौजी तो ना हो, ये को की। तुम्हारे ऊपर गिर रहा है। हमारे ऊपर नहीं, महा गयो, ठीक? चला पर चल, ये दौड़न दिया जा। से का है भैया, लो आओ जाते हूँ। ओ भैया, कुम का रात यार, हम नहीं जाओ, गुस्सा हो जाते सो फिर। अब जा रहे हो, संगे से लुबा नहीं जा सकत। चक्कर सो आ तुम्हें, तुम्हें तो ही पही रहो, हमारा नहीं आ चक्कर, हमन जाओ। चल। अब पड़ रहा है, चक्कर नहीं आ रहा है। हाँ, चक्कर तो आ ही रहे हैं। लुढ़क जाती थे सो। बहाना बनाओ तुम, आओ क्या ना। चले गए। हमें जान दो संगे संगे, नहीं तो रास्ता भूल जाए। जैसे इनके मूड पे जाना है, वहीं से नहीं लुबा जा रहे हैं। चलो अब जल्दी। मोए तो लुबा जाओ। इनको तो कैसे संगे संगे। आ, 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 कांटो लग गओ। आ, ई कौन है लगो तो? आ, चक्कर भी आ रहे। जूतियन में लग गा कांटे। हाँ, का जूतियन में नहीं लग सकत? ऊ में लगो, ऊ में। ऊ में लगो, ऊ में। हाँ, यही में तो लगो तो। ई में लगो। हाँ, यही में लगो उज्जे। हाँ। अरे ना, हाँ, भाग जाओ, हमने होश हो। मैं तो मैं ही डर रहा। दोइयन में लग गओ। तो क्या पार दोइयन में लग गओ? सो ये तो कौन? हमें नहीं लगा था कांटे आटे, तुम तो भगाता जा रहे थे, सो हमने थोड़ी सो नाटक करो। अब जल्दी चलो। धरती घूम रही, निंग जाओ सो जात है गली। आ गओ बुखार। Comedy wrong. जो हमारे लाने रह गओ तो, है ना? तुम्हारे लाने नहीं रहेगा तो। ऐसा खाने। हाथ का के। एक, दो, तीन, एक्शन। खाने बस आए उठा के। ना करो करे हमारे सामने। की कहा? कहा कह रही, चल लो, कह दो। हाँ, सो चल लूँ। तुम बैठी रहो, हम तो चल ले। तुम बैठी रहो, तुम्हें ना कोई दर्द हो, हम तो चल ले। ये भी बेकार नहीं है, संस्कारी घर के आए हम। कितना की? तो वो बोल रहे, हमारे नहीं कह। देख तो भज्जा, पाता सी लुढ़क भी लगो है। जाओ पकड़ लो, खाट से नीचे ना लग जाए। अपना से। पाता जाओ ना तो दीदी का। हमें नहीं होता। हैं? और सो जाओ पकड़ लो, नहीं तो लुढ़क जाए खाट पे से। हम नहीं जात, तुम ही यार, ठीक? हम तो कछु नहीं कह सकते। अरे, हम नहीं के, तुम ही जाओ के अभी, हम नहीं के कछु नहीं, ठीक? वो तो कहत कहत हमारा गला सूख गा। एक्शन। I am. आप ही के हस्बैंड ना? जो कछु। हम सबको आने, तुम चलो काट में, ठीक? नहीं जाने। कहीं काली पायो। हमने कह रही तुम जाओ तो हम जे दबा मार दई रन दो कटाए टाई, जो होने आसो हो जे। जो गोहे जे जीभ का है भौजी कौन है? ऐसे बोलो, बच्चा मार। भौजी, जब गोहे जैसी जीभ का काढ़ रही सो? एन काढ़ने। गधे ले ले, पन्ने वो है ते। अब नहीं हमसे देखो। जो है। अबे तो कह रहे थे संगे जाओ, अब चलो संगे। चलो निंगो तो हंसिया मसिया तो उठाओ, कि हमें उठामने तुम्हारा हमें कौन पतो हुआ है गेल, कौन ओए गाँव में और पहुँच जे हैं। तो हंसिया तो उठाओ काटवे, काहे तुम्हें हम ले जाए, कहिया ले जाए का, हंसिया तो ले जाओ। एक्शन। तनक तई घट्टा, एक्शन। बोले। तई घट्टा काटो। कैसे बोल? एक, दो, तीन, एक्शन। तनक तई घट्टा काटो, बाले, बाले, कौन घाय में नहीं धन्ने वे। हाँ, तरी घट्टा काट रहे। जी, अलग से फॉन्ट में आता। ये तो मोई यहाँ देख रहे, काट रहे थे हम तो। देखो तो कितनो काट डारू हमने। काट लो, पूरा तो तुम यहाँ काट ले। खा लो पूरा खेत। बैठा जा रहा है। तुम पे बना है, तुम काटो, हम तो देख रहे हैं। हम भी वीडियो बना, वीडियो बना। हाँ। काटो। देख, मैं तो छीनी से अगर मुँह से तो गुस्सा है, ते देख। मैं तो नहीं बनाऊँ। छोड़ यार, फिर भैया गुस्सा हो गए। हमें फिर से चक्कर आ रहे। ओ, हम तुम्हारे ऊपर गिर पड़े।